दुःखं अरियसच्चं जातिपि दुःखा जरापि दुःखा अप्पियेहि संपयोगो दुःखो। श्री सुमंगल विहार लुकुसिपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिक। प्रत्येक आइतबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। हाकनं सोमबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। बिहिबार व शुक्रबार न्हिनय्‌सिया 4 बजेनिसें 5 बजे तक। स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। भिक्षु प्रज्ञारत्न स्थविर, 9841237267। श्रद्धेय भिक्षु प्रज्ञासार स्थविर, 9849102941। अमीर शाक्य, 9851026572। बुद्धरत्न शाक्य, 9841651265। Supported by भाजु तीर्थरत्न बज्राचार्य, मय्‌जु अमिता बज्राचार्य सपरिवार वनबाहा यल। जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया लुमन्ति निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य, चमेली शाक्य, झातपोल, तःजाःफः यल। मय्‌जु शान्ति डंगोल सपरिवार डल्लु येँ। मय्‌जु सजला डंगोल टेकु येँ। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, लुजः ज्यासःपसः ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार हेटौँडा। हनेबहःम्ह हिरण्यवर्ण महाविहार क्वाबाया दशपारमिता आजु रत्नवज्र बज्राचार्य नापं तिरिमय्‌जुपिं गणेशमाया बज्राचार्य, नानीमय्‌जु बज्राचार्य सपरिवार न्याखाचोक यल। हनेबहःम्ह दिवंगत बाः चैतिकीधर बज्राचार्य व मां रत्नमाया बज्राचार्यया गुणानुस्मरण यासें भाजु गंगाधर बज्राचार्य व मय्‌जु चैत्यशोभा बज्राचार्य सपरिवार कुमारीपाटी यल। दिवंगत जहान धनबहादुर मानन्धरया निर्वाण कामना यासें मय्‌जु तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः। रेखाज्योति बज्राचार्य, हिरामाया बज्राचार्य व वीरबहादुर शाक्य, दानमाया शाक्यया निर्वाण कामना यानाच्वना। नुछेराज बज्राचार्य, लक्ष्मी बज्राचार्य, मकवानपुर हेटौँडा। जिमि जहान दिवंगत गौरीदास नकर्मीया सुगति जन्म कायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। लक्ष्मी नकर्मी सपरिवार बालकुमारी यल। हनेबहःम्ह पिता दिवंगत माइला शाक्यया निर्वाण कामना व माता नजरमाया शाक्यया निरोगी कामना यानाच्वना। काय्‌पिं राजेन्द्र शाक्य, सुरेन्द्र शाक्य, जितेन्द्र शाक्य, म्ह्याय्‌पिं सुनिता शाक्य, जिनु शाक्य व सकल परिवार ओकुबाहा बहि सिन्चाहिति यल। श्री सुमंगल विहार लुक्सिपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिकुसं छलफल छिकपिन्त जि बुद्धरत्न शाक्यपाखें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना। थुगु ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु शान्तपाखें पञ्चशील प्रदान याना बिज्याःगु दु। छिकपिन्सं नं पञ्चशील ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि सङ्घं शरणं गच्छामि। ततियम्पि सङ्घं शरणं गच्छामि। शरणागमनं सम्पुन्नं। भन्ते। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणे सज्झिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेतब्बं। यइपसिको ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु शान्तपाखें सामूहिक बुद्ध पुजा याका बिज्याःगु दु। छिकपिन्सं नं बुद्ध पुजा यानादीत इनाप यानाच्वना। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरण सम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवा इति। नमो तस्स सम्मा सम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सम्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमङ्गेन वन्देहं पादपंसु वरुत्तमं। बुद्धे यो खलितो दोसो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। नमो तस्स नियामिकस्स धम्मस्स। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, भवतु मे जयमङ्गलम्। उत्तमाङ्गेन वन्देऽहं धम्मं साधुविधुं। धम्मे यो फलितो दोषो धम्मो खमतु तं ममं। धम्मं जीवितपरियन्तं शरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो। उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो। न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो। सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो। यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एष भगवतो सावकसंघो। आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञक्खेत्तं लोकस्साति। नमो तस्स अट्ठारियपुग्गला महासंघस्स। ये च संघा अतीता च, ये च संघा अनागता, पच्चुप्पन्ना च ये संघा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, संघो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमाङ्गेन वन्देहं संघञ्च तिविधोत्तमं। संघे यो संघो खमतु तं ममं। संघं जीवितपरियन्तं सरणं गच्छामि। अदिवासेतु नो भन्ते पानीयं उपनामितं। अनुकम्पं पटिगण्हातुमुत्तमं। अदिवासेतु नो भन्ते खञ्जकं उपनामितं। अनुकम्पं उपादाय पटिगण्हातुमुत्तमं। अदिवासेतु नो भन्ते फलानि उपनामितं। अनुकम्पं पटिगण्हातुमुत्तमं। घनसारापदित्तेन दीपेन तमदंसिना। तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। वन्नगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्ततिं पूजयामि मुनिन्दस्स सिरिपाद पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन पुञ्ञेन मेतेन च होतु मोक्खं। पुप्पं मिलायाति यथा इदं मे कायो तथा याति विनासभावं। गन्धसम्भारयुत्तेन धूपेनाहं सुगन्धिना पूजये पूजनीयानां पूजाभाजनमुत्तमं। वन्दामि चेतियं सब्बं सब्बठानेसु पतिट्ठितं। शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा कायेन वाचा चित्तेन पमादेन अच्चयं खम मे भन्ते बोधिपञ्ञ तथागत। इमाय बुद्धपूजाय कताय सुद्धचेतसा चिरं तिट्ठतु सद्धम्मो लोको होतु सुखी सदा। इमाय बुद्धपूजाय यं पुञ्ञं पसुतं मया सब्बन्तं अनुमोदित्वा सब्बेपि तुट्ठमानसा पूरेत्वा दानसीलादि सब्बापि दसपारमी पत्वा यतिज्झितं बोधिं पुस्सन्तो अमतं पदम्। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं पूजेमि। अत्थ इमाय पटिपत्तिया जाति जरा व्याधि मरणम्हा परिमुच्चिस्सामि। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु। यइपसिगु ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न स्थविरपाखें खुद्दक निकाय अन्तर्गत धम्मपदय् च्वंगु पिय वर्गया छगू गाथा, थुगु गाथाया विषयलय् वसपोलं धर्मदेशना बिया बिज्याःगु दु। थुगु धर्मदेशना छिकपिन्थाय् न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वना, स्वयादिसँ। समन्ता चक्कवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। कामतो जायति सोको, कामतो जायति भयं, कामतो विप्पमुत्तस्स, नत्ति सोको कुतो भयं ति। सकल उपासक उपासिकापिं, थःथःपिंगु छेँय् च्वनाः नेपाल मण्डलय् प्रसारण जुयाच्वंगु श्री सुमंगल विहारया एहिपस्सिक धर्मदेशना ज्याझ्वलय् उपदेश न्यनेया लागि तयार जुयाच्वनादीपिं सकल उपासक उपासिकापिं, एहिपस्सिक धार्मिक टेलिभिजन कार्यक्रम अन्तर्गत थुगु वर्षय् धम्मपदया लिधंसा कयाः उपदेश कनीगु झ्वलय् थौं नं छलपोल छिकपिन्त धम्मपदय् पियवग्गय् उल्लेख जुयाच्वंगु छगू गाथायात कयाः उपदेश छत्वाःचा कनीगु मतिइ तया। भगवान बुद्धं कना बिज्याःगु तसकं गम्भीरगु अमूल्यगु उपदेश तसकं हे छोटकरीं व थें थुइके अःपुक देशना याना बिज्याःगु खुद्दक निकायया अन्तर्गत छगू ग्रन्थ खः धम्मपद धकाः धाइगु। विभिन्न सन्दर्भय्, विभिन्न अवस्थाय्, विभिन्न कारणवश भगवान बुद्धं झीगु जीवनय् तसकं महत्त्वपूर्णगु उपदेश वसपोलं कना बिज्याःगु दु। व हे उपदेश मध्ये छगू उपदेश छलपोल छिकपिन्त कनीगु मतिइ तया। थ्व उपदेश न्हाचः जिं गाथा वाचन यानाः न्यंका। कामतो जायति सोको, कामतो जायति भयं, कामतो विपमुत्तस्स नत्थि सोको कुतो भयं। थ्व काम वासनाया कारणं यानाः शोक उत्पन्न जुइ। थ्व काम वासनाया कारणं यानाः भय उत्पन्न जुइ। कामतो विपमुत्तस्स, थ्व काम वासनापाखें अलग जुयाच्वंम्हय्सित नत्थि सोको कुतो भयं, न शोक हे दइ, न भय हे दइ। शोक नं दइ मखु, भय नं दइ मखु। भगवान बुद्धयागु थ्व छगू उपदेश खः। थथे स्वयावनीगु अवस्थाय् तसकं सरल थें च्वं, तर थ्व सरल अर्थं जायाच्वंगु थ्व गाथाया दुने वसपोल भगवान बुद्धं तसकं गम्भीरगु उपदेश झीत क्यना बिज्याःगु दु। विशेष यानाः थ्व गाथायापाखें भगवान बुद्धं झीत थुइके कुतः याना बिज्याःगु, थुइका बिज्याःगु हे थ्व काम वासनायागु विषयलय्। काम धकाः धइगु विभिन्न अवस्थाय् भगवान बुद्धं विभिन्न प्रकारं छ्यला बिज्याःगु दु। छगू अवस्थाय् भगवान बुद्धं दकलय् न्हापां धर्मचक्र प्रवर्तन सूत्र देशना यायेगु झ्वलय् वसपोलं दकलय् न्हापां दुःखयागु विषयलय् कना बिज्यात। थ्व दुःख धकाः धइगु छु खः? आःउके जन्म जुइगु दुःख, बुराबुरी जुइगु दुःख, बिरामी जुइका च्वनेमाःगु दुःख, मृत्यु जुइका च्वनेमाःगु दुःख इत्यादि दुःखयागु विषयलय् कनीगु नापनापं वसपोलं मेगु छगू प्रकारया दुःखयागु विषयलय् कना बिज्यात। यं पिच्छं न लभति तम्पि दुःखं। थःपिन्त यःगु चिज प्राप्त मजुइगु नं दुःख हे खः। थःपिन्त यःगु चिज प्राप्त मजुइगु धकाः धइगु छु ले? झीत मिखां बांबांलाःगु रूप स्वये यः। बांमलाःगु रूप स्वये मयः। न्हाय्पनं बांबांलाःगु शब्द न्यने यः। बांमलाःगु शब्द न्यने मयः। न्हासं बांबांलाःगु यःगु गन्ध, झी सुगन्ध नतुने यः, बासना काये यः। मयःगु बासना वल धकाः धाःसा झी न्हाय्पा तिनावनी। म्हुतुं चाहिँ साःसाःगु भिंभिंगु सवाः काये यः, मसाःगु चिज स्वइ नं मखु। शरीरं चाहिँ थःत यःयःगु स्पर्श काये यः। अय्सा यं पिच्छं न लभति तम्पि दुःखं धकाः धाःगु छु ले? पञ्च इन्द्रियपाखें बाहिर लोकय् च्वंगु काम वस्तु, थुकियात झीसं काये यः। आः व मदइगु अवस्थाय् छु जुइ ले झीत? दुःख जुइ। अय्सा थुकिं नं भगवान बुद्धं कना बिज्याःगु छु ले, यं पिच्छं न लभति तम्पि दुःखं, थ्व धकाः धइगु हे छु ले, मनूतय्‌के दुगु थ्व काम वासना अनुसारं, थःथःपिंगु इच्छा अनुसारं छुं नं चिज प्राप्त मजुल धकाः धाःसा झीत मनय् छु जुइ? दुःख जुइ। धर्मचक्र प्रवर्तन सूत्र देशना याना बिज्याःगु अवस्थाय् वसपोलं थ्व हे काम वासनायागु विषयलय् नं अन थाय् ला कना बिज्याःगु दु। थ्व काम वासना, अथे मखुसा थ्व काम वस्तु धकाः धइगु झी पञ्चशील कायेगु अवस्थाय् कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि झीसं धइके मदया। तर थुकियागु अप्वःसिनं अर्थ गय् किसिमं कयाच्वन ले? परपुरुष परस्त्री गमन यायेगु, थुकियात हे कामेसु मिच्छाचारा धकाः कयाच्वन। थ्व छगू अर्थ चाहिँ खः। परस्त्री परपुरुष गमन यायेगु थ्व कामेसु मिच्छाचारा। तर थ्व कामेसु मिच्छाचारा धकाः धइगु थ्व शब्दं भगवान बुद्धं व हे छगू अर्थयात जक क्यना बिज्याःगु मखु। कामेसु, कामेसु धकाः धइगु छु? काम वस्तुपाखे। इच्छाचारा, इच्छा, काम वस्तुयात इच्छा धकाः धइगु छु? यय्‌का। काम वस्तुयात यय्‌का इच्छा धकाः धइगु वयल खः नि। झी नेवाः भाषां नं, नेपाली भाषां नं छ्यः नि, इच्छा धकाः धाइ नि। कामेसु, काम वस्तुया प्रति इच्छा, लोभ, लालच दय्‌का आचरति, आचरति धकाः धइगु छु? आचरण यायेगु। आचरण यायेगु। काम वस्तुया प्रति लोभ लालच दय्‌का व्यवहार यानावनीगु। उकियात छु धाइ? कामेसु मिच्छाचारा। अय्‌सा मिखां काम वस्तुया प्रति, मिखां बांबांलाःगु रूपया प्रति लोभ लालच मनय् दय्‌का व्यवहार यायेगु उकियात छु धाइ? कामेसु मिच्छाचारा। अनं लिपा न्हाय्‌पनं बांबांलाःगु शब्दया प्रति लोभ लालच दय्‌का व्यवहार यानावनीगु उकियात छु धाइ? कामेसु मिच्छाचारा। थ्व न्हासं चाहिँ बांबांलाःगु नस्वाः वःगु वस्तुया प्रति लोभ लालच दय्‌का आचरण यानावनीगु। थुकियात छु धाइ? कामेसु मिच्छाचारा। म्हुतुं चाहिँ बांबांलाःगु नयेगु खानाया प्रति लोभ लालच दय्‌का व्यवहार यानावनीगु। उकियात छु धाइ? कामेसु मिच्छाचारा। थ्व शरीरं नं बांबांलाःगु स्पर्शयात लोभ लालच दय्‌का व्यवहार यानावनीगु, थुकियात नं कामेसु मिच्छाचारा धकाः धाइ। अय्‌सा कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि धकाः झीसं सिल कायेगु अवस्थाय् परस्त्री गमन यायेगु, परपुरुष गमन यायेगु, थ्व हे अर्थय् जक सीमित जूपति चिज मखु थ्व। आः बिचाः याना बिज्याहुँ। जि ला परपुरुष, मेपिं पुरुषपिं प्रति जि भुले मजुया। जि चाहिँ मेपिं स्त्रीपिंगु प्रति भुले मजुया। जि कामेसु मिच्छाचारा चाहिँ जिं मयाना धाये फु कि मफु छपिन्सं? धाये फु कि मफु? खइ, परपुरुष गमन मयाःगु जुइ फइ, परस्त्री गमन मयाःगु जुइ फु। तर चाहिँ मिखां ला बांबांलाःगु रूप स्वस्वं व ल्यूल्यू ब्वाँय् जुयाच्वंगु दु नि। न्हाय्‌पनं ला बांबांलाःगु शब्द यय्‌काः व शब्दय् ल्यूल्यू ब्वाँय् जुयाच्वंगु दु नि। म्हुतुं ला साःसाः भिंभिं नयेबलय् पलखय् तुयाः चाहिँ व साःसाः भिं साक्क भिंक नयेबलय् पलखय् तुयाच्वंगु दु नि। भ्वय् नयेगुलिइ, पार्टी वनीगुलिइ। अय्‌सा छपिन्सं धाये फु कि मफु, जि कामेसु मिच्छाचारा शीलयात ला जिं तुते मयाना, जि ला व बांलाक रक्षा यानाच्वनागु दु, धाये फु कि मफु? भगवान बुद्धयागु थ्व शील धकाः धइगु थुके गम्भीर धकाः धइगु अथे का। झीसं स्वयेबलय् सरल थें च्वनी, तर थुकेयागु अर्थ तसकं हे गम्भीरगु अर्थ दु। अय्‌सा पञ्चशीलय् दुने तेस्रो शील कामेसु मिच्छाचारा धकाः धइगु थ्व शीलं नं भगवान बुद्धं कना बिज्याःगु हे छु ले? थ्व कामयागु विषयलय्। थ्व काम धकाः धइगु भगवान बुद्ध थ्व कामयागु कारणं यानाः हे विपल्लास धर्म धकाः दु का। विपल्लास धर्म धकाः धइगु छगू भ्रमय् झीत लाकी हं। विपल्लास धकाः धइगु थ्व का। थ्व कामयागु कारणं यानाः हे झीगु जीवनय् झीत विभिन्न भ्रम हयाच्वनी हं। विभिन्न प्रकारया मोह झीगु मनय् दय्काबी हं। थ्व कामयागु विषय, कामयागु कारणं यानाः। थुकियात छु धाइ? विपल्लास धर्म धकाः धाइ का। आः थ्व विपल्लास धर्म स्वंगू प्रकारया दु। संज्ञा विपल्लास, चित्त विपल्लास, अनं लिपा चाहिँ दिट्ठि विपल्लास। काम वस्तुया कारणं यानाः झी मनूतय्गु जीवनय् विभिन्न प्रकारया भ्रम उत्पन्न जुयाच्वनी। थ्व काम विषययागु कारणं यानाः झीगु जीवनय् चाहिँ विभिन्न प्रकारया मोह, अन्धकार दयावयाच्वनी। अय्सा थ्व दकलय् न्हापां संज्ञा विपल्लास, संज्ञा विपल्लास धकाः धइगु छु ले? संज्ञा विपल्लास धकाः धइगु छगू किसिमं गुगु चिज गथे खः, ठ्याक्कै उकियागु विपरीत झीत क्यनीगु। उकियात छु धाइ? संज्ञा विपल्लास। छपिन्सं हाकुगु चस्मा तये नं कि मनं? तये नं जुइ नि। हाकुगु चस्मा तयेबलय् न्हिनय् जूसां नं गथे खनी ले? खिउँसे च्वंक खनी नि। गुलिं गुलिंसिया हाकुगु चस्मा तयाः छु धाइ? ओहो, गय् थिं छु, खिउँसे च्वनावः, वा वइ ला कि छु? हाकुगु चस्मा तयाः निबलय् च्वनाः छु धाइ? गय् खिउँसे च्वनावः, वा वइ थें च्वन थें। थेक्क आकाशय् स्वइ, ओहो, आकाश ला गय् खिउँसे च्वं, सुपाँय् नं जायाच्वन। हाकुगु चस्मा तयाः धाइगु। संज्ञा विपल्लास धकाः धइगु थ्व पति चिज का। गथे खः, गुगु चिजं दयाच्वनी ठ्याक्कै उकिया विपरीत झीत क्यनी। वांगु चस्मा तयाः झीसं स्वल धकाः धाःसा झीसं छु खनी? वाउँसे च्वंक हे खनी। आः काम वस्तु धकाः धइगु नं थथे हे का। काम वस्तु धकाः धइगु धात्थें हे छु ले? अनित्य खः। तर झीसं उकियात नित्य धकाः कयाच्वन नि। खः कि मखु? उकियात छु धाइ? संज्ञा विपल्लास धकाः धाइ का। आः बांलाःगु रूप खनी, बांलाःगु रूप खनाः, ओहो, बांलाः, बांलाः, बांलाः धकाः चाहिँ झीसं उके ल्यूल्यू वनाच्वनी, व काम वासनालय् भुले जुयाच्वनी, बांलाः भाःपियाच्वनी। तर व चाहिँ अनित्य चिज खः व रूप, तर झीसं छु धकाः चाय्काच्वना? नित्य धकाः चाय्काच्वना। संज्ञा विपल्लास धकाः धइगु व हे का। अनं लिपा अशुभ चिज खः, तर चाहिँ झीसं उकियात शुभ धकाः झीसं कयाच्वना। बांमलाःगु चिज खः। आः थ्व झीगु शरीर, झीसं जिगु शरीर, जि बांलाः धकाः चाहिँ झीसं गुलि जक झी गनं पिहां पिं वनेमाःसा न्हाय्कं स्वयाः झीपिं समाः याइ जुइ। जि गुलि बांलाः धकाः फप्प स्वयाः न्हाय्कं स्वइ नि, बांलाः भाःपियाः। तर थ्व बांलाः धकाः च्वनागु थ्व शरीरयात हे झीसं ठ्याक्क उल्टा याना ब्यूसा, पिने च्वंगु चिजयात दुने लाकाः, दुने च्वंगु चिजयात पिने लाकाः ठ्याक्कै उल्टा यानाबिल धकाः धाःसा थ्व शरीरय् छु दु ले? ला, हि, क्वें, फोहर, हरेक चिज दु थ्व शरीरय् दुने। तर छेंगू नं भुनातःबलय् ला छुं नं खने मरु, बांलाः थें च्वं। अशुभ चिजयात झीसं शुभ धकाः कयाच्वना, थुकियात छु धाइ? संज्ञा विपल्लास। काम वस्तुलय्, काम वासनालय् भुले जुयाः थःम्हं थःगु रूपयात हे बांलाः धकाः झीसं भाःपियाच्वना। आखिरय् चाहिँ उके दुने छुं हे शुभ बांलाः धकाः काये फु छुं हे मरु। तर बांलाः धकाः झीत क्यनाच्वन थ्व संज्ञा विपल्लासया कारणं यानाः। अनंलिपा चाहिँ थ्व शरीर सुख, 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 सुख धकाः झीसं कयाच्वना। आखिरय् थ्व शरीरयागु दुःख ला गुलि दु, गुलि दु का। घाः पाः छकः जूसां गुलि दुःख, बिरामी छकः जूसां नं गुलि दुःख थ्व शरीरय्। जू कि मजू? जू। तर थ्व हे शरीरयात चाहिँ झीसं सुख, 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 सुख धकाः कयाच्वना। अनंलिपा चाहिँ आत्म धकाः झीसं कयाच्वना। जिगु, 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 जिगु धकाः कयाच्वना। धायेबलय् थ्व संज्ञा विपल्लासया कारणं यानाः नित्य मजूगु चिजयात झीसं नित्य धकाः कयाच्वना। सुख मखुगु चिजयात झीसं सुख धकाः झीसं कयाच्वना। शुभ मजूगु चिजयात चाहिँ झीसं शुभ, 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 बांलाः, बांलाः धकाः झीसं कयाच्वना। जिगु धकाः झीसं सदां सदां अजर अमर जुयाच्वने मफुगु थ्व भौतिक शरीरयात जिगु, जिगु, जिगु धकाः झीसं ज्वनाच्वना। छु ले? संज्ञा विपल्लास। आः थुकियात भगवान बुद्धं छगू उदाहरण, छगू उपमा धर्मग्रन्थय् क्यना बिज्याःगु दु का। थ्व संज्ञा विपल्लास धकाः धयागु गय् ले? झी सकसिनं याये नं नं जुइ। आः झी बुँज्या याइबलय् झीगु बाली स्यंकः वइ नि। गुलिं सा मेत वयाः बाली स्यंकः वइ, हला? गुलिं च्वलेचात वयाः बाली स्यंकः वइ, गुलिं चखुंचात हे वयाः बाली स्यंकः वइ। अले झीसं चाहिँ छु याइ ले? धात्थें मनू थें च्वंक छम्ह ख्याःचा दय्काः चाहिँ बुँइ थनी नि, थना तइ नि। ला, प्लास्टिकया वसः पुंकाः अनंलिपा चाहिँ गुलिं गुलिं कथि थें छगू ल्हातिइ ज्वंकाः ला, छम्ह ख्याःचा थें धात्थेंयाम्ह मनू थें दय्काः बुँइ थने यंकी नि। अले व बाली स्यंकः वइपिं चखुंचात, व बाली स्यंकः वइपिं च्वलेचात, फैत, सा मेत, व ख्याःचायात खनाः इमिसं छु बिचाः याइ? ओ, बुथुवा थन च्वनाच्वंगु दु, थ्व वनाः खइ मखु। जिमित ला बाकि तइ मखु, बुथुवा वयाच्वंगु दु धकाः चाहिँ इमिसं बिचाः यानाः छु याइ? इपिं चाहिँ बाली स्यंकः वइपिं, इपिं अन वइ मखु, इपिं वनी का। आः व चखुं बखुंचातय्सं, फै च्वलेतय्सं व ख्याःचायात खंगु हे छु ले? धात्थें मनू मखु, तर मनू थें इमिसं खन नि, मनू थें खनाः इपिं ग्यात, ग्यानाः इपिं वन। संज्ञा विपल्लास धयागु थथे का। धात्थें खःगु थें झीसं खनी, तर खःगु चाहिँ मखु। थ्व काम वस्तुलय् भुले जुइ धुन ला झीसं नं खनीगु अथे हे का। बांलाःगु चिज मखु, तर बांलाः धकाः झीसं ज्वनाच्वनी, प्यपुंक ज्वनाच्वनी। छाय्? काम वासनाया कारणं यानाः, थःत यःगु कारणं यानाः। सुखःगु चिज मखु, तर काम वासनालय् भुले जुइ धुंकाः चाहिँ झीसं त्वःती मखुकेत प्यपुंक ज्वनी, सुख सुख धकाः कयाच्वनी। बांलाःगु चिज मखु, तर चाहिँ काम वासनालय् भुले जुइ धुन ला उकेत झीसं छु याइ? प्यपुंक ज्वनी। जि जिगु धकाः चाहिँ काये फु, ल्यंका तये फु, सदां सदां तया तये फु, छुं हे मरु, तर जि जिगु, जिगु, जिगु धकाः झीसं तया तइ। काम वासनालय् भुले जुइ धुन ला मनूतय्सं ठ्याक्क हे खःगु चिजयात हे मखुगु तरिकां खनी। काम वस्तु धकाः धइगु, काम आसक्ति धकाः धइगु उलितक प्रबल जुयाच्वनी। आः थ्व हे कारणं यानाः मखु ला झीपिं संसारय् चाःहिले माःगु। अनंलिपा थ्व काम वासनाया कारणं यानाः अझ मेगु छगू भ्रम मनूतय्के दय्की छु ले? चित्त विपल्लास। चित्त विपल्लास। संज्ञाया कारणं यानाः गथे मनूतय्त भ्रमय् लाकल, अथे हे थ्व चित्तया कारणं यानाः नं थ्व मनं नं थ्व चित्तं नं मनूतय्त भ्रमय् लाकी हं। काम वासनाया कारणं यानाः। काम वासनाय् भुले जुइ धुन ला थ्व चित्तं नं झीत विचित्र लोकयात क्यनी हं। थ्व मनं विचित्र लोकयात चाहिँ दय्काः निर्माण यानाः ला न्ह्याइपुसे च्वंक दय्काः व चाहिँ झीत क्यनी हं। उकेत छु धाइ? उकेत चाहिँ चित्त विपल्लास धकाः धाइ का। भगवान बुद्धं मायोपमञ्च विज्ञानं धकाः नं छगू कना बिज्याःगु दु का। थ्व चित्त विपल्लासयात, थ्व चित्त विपल्लास धकाः धइम्ह छम्ह जादुगर समान हं। जादुगर। जादु स्वये नं कि मनं? जादु स्वये नं नि। मनूतय्सं चाहिँ गय् झीगु मिखा न्ह्यःने हे मखु चिजयात हे खः थें क्यनी नि झीत जादुगरं। गुलिं गुलिं थ्व प्वाथं तरवाल दुछ्वयाः ल्यूने पिकाइ, हि बाः बाः व क्यनी झीत। स्वये नं कि मनं? स्वये नं। बाकसय् दुने तयाः चाहिँ गुलिं गुलिं अवस्थाय् चाहिँ व बाकसय् दुने च्वंम्ह मनूयात तरवालं गःपः ध्यने थें ध्यनी, तर मनूयात छुं जुइ मखु। अय् जादु स्वये नं कि मनं? चित्त विपल्लास धकाः धइगु नं जादुगर समान हं। खःगु चिजयात ठ्याक्कै मखु थें विपरीत रूपं झीत चाहिँ क्यनी हं। जादुगर थें च्वं हं। आः व चाहिँ गुलिं गुलिं अवस्थाय् झी खिउँसे च्वंगु थासय् वनीबलय् सिमा छम्ह खंसां नं गुबलय् गुबलय् भूत खं ला कि छु धकाः झीपिं ग्याइ नि। व चित्त विपल्लास, व धकाः धइगु छु ले, मनं चाहिँ झीत, मनया कारणं यानाः झीत भ्रम दय्कल। गुलिं गुलिं लँय् वनेबलय् चाहिँ तःधंगु झार छगू खंसां नं सुं छम्ह साः म्ये च्वनाच्वं ला धइथें च्वनी, किसि दनाच्वं ला धइथें च्वनी। थ्व चित्त धकाः धइगु अय्‌पति चिज गु कि ठ्याक्कै थ्व चित्तं चाहिँ झीत छु याइ ले धकाः धायेबलय् मखु चिजयात धात्थें खः थें च्वंके क्यनाबी। काम वासनाले भुले जुइ धुंकाः थ्व मनं, थ्व चित्तं हरेक अवस्थाय् झीसं सोचे याइगु तरिका नं वय् का। छु धकाः सोचे याइ? थ्व चित्तं चाहिँ हरेक अवस्थाय् चाहिँ नित्य धकाः झीसं कयाच्वनी, सुख धकाः झीसं कयाच्वनी, शुभ धकाः झीसं ज्वनाच्वनी, अनंलिपा चाहिँ आत्म धकाः, जि, जिगु धकाः चाहिँ झीसं ज्वनाच्वनी। छुकिया कारणं यानाः? चित्त विपल्लासया कारणं यानाः। धायेबलय् काम वस्तु, काम वस्तुले भुले जुइ धुनलाय् मनं नं झीत अय् जादुगरया ज्या चाहिँ याये याउ खनी। जादुगरं गथे झीत भुले याइ, अथे हे काम वस्तुले भुले जुइ धुनलाय् चाहिँ थ्व मनं नं झीत छु याइ? भ्रमय् थन लाकेगु खनी झीत। थ्व मनं काम वस्तु धकाः धइगु अय् चिज का। अनंलिपा मेगु छगू छु ले, काम वस्तुया कारणं यानाः मेगु छगू भ्रम झीके दयावइ। छु ले? दिट्ठि विपल्लास। दिट्ठि विपल्लास धकाः धइगु झीगु दृष्टि हे फरक जूवनी। झीगु दृष्टि हे फरक जूवनी। थ्व काम वस्तुया कारणं यानाः थःत यःगु चिज जुल कि, थःत यःगु चिज जुल कि न्ह्याक्व बांमलाःसां नं व चाहिँ काम वासनाया कारणं यानाः थःत चाहिँ न्ह्याक्व बांमलाःसां बांलाः थें च्वनी का। आः थः यय्‌का तइम्ह मिजंम्ह वा थः यय्‌का तइम्ह मिसाम्ह न्ह्याक्व बांमलाःसां अप्सरा थें खनी कि मखनी? न्ह्याक्व हाकुसे च्वंसां, न्ह्याक्व बांमलाःसां थःत थःम्हं यय्‌काच्वनाम्ह मिसाम्ह ला अप्सरा थें च्वनी। न्ह्याम्हसिं न्ह्यागु धायेमा, जिगु लागि ला अप्सरा बराबर। दिट्ठि विपल्लास धकाः धइगु थ्व का। दृष्टि ज्वने धुन कि व मनू नं न्ह्याक्व जूसां नं त्वःती मखु उकियात। थ्व काम वासनाया कारणं यानाः झीत जुइपति चिज। पायासि राजन्य सूत्रे छगू उदाहरण, थ्व दिट्ठि विपल्लास, थ्व दृष्टि धकाः धइगु चिज ज्वने धुनलाय् मनूतय्‌सं क्वाचाक्क काचाक्क त्वःती हे मखु का। न्ह्याक्व बांमलाः जुइमा, न्ह्याक्व दुःखपति जुइमा, न्ह्याक्व जि जिगु धकाः चाहिँ काये फुपति मखु, तर चाहिँ दृष्टि ज्वने धुनलाय् चाहिँ व मनूतय्‌सं व दृष्टित त्वःती हे मखु का। छगू उदाहरण, पायासि राजन्य सूत्रे छगू उदाहरण दु का। गय् उदाहरण, छम्ह फाँ लहीम्ह मनू छम्ह दु जुयाच्वन। अले फाँ लहीम्ह मनू छन्हु फाँयागु खाना माः वनीगु जुल। फाँयागु खाना माः वनीबलय्, फाँयागु खाना छु ले? फाँयात छु नकीगु ले? फोहोर हे नकी नि, मखु ला? फाँयात नकीगु छु, फोहोर नकी नि। अले चाहिँ छम्ह मनुखं चाहिँ बोराय् जाय्‌क चाहिँ फाँयागु खाना धकाः चाहिँ फोहोर प्वःचिनाः छ्यनय् तयाः कुबियाः ज्वना वइ। अले ठ्याक्क हे तसकं हे छम्ह अले लँय् वं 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 छु जुइ? वा वइ का। अले वा वःबलय् छु जुइ ले? छ्यनय् तयाः कुबिया ज्वना वयाच्वंगु व फोहरय् वा वःगु लः लानाः मछम्ह स्व स्व फोहर बा बा वयाच्वन। अले ठ्याक्कै मनू छम्ह नापलाइ, ओहो, छ ला गय् फोहरयाम्ह खनी छ। थ्व वा वःगु टाइमय् नं आमय् फोहर कुबिया ज्वना वयेगु ला, बरु लिपा काः वा, आखन त्वःता हुँ धकाः धाइ। अले वं छु धाइ? छं धयां जी ला? जि फालंयाम्ह, जिमि फाँयात माःगु खाना थ्व, थ्व खाना मदय्कं जी मखु, इमित ला थ्व मदय्क हे मगाः धकाः चाहिँ मछम्ह फोहर स्व स्व वयाच्वंगु दु। तर चाहिँ व मनुखं धाःसां तक नं व त्वःती मखु, वं चाहिँ कुबिया हे ज्वनावनी। दृष्टि ज्वने धुन ला न्ह्याम्हसिं न्ह्यागु हे धायेमाः, मनूतय्सं त्वःती मखु। दृष्टि धकाः धइ अय् चिज। दिट्ठि विपल्लास, काम वासनालय् भुले जुइ धुन ला मनूतय्सं गुगु दृष्टित ज्वंगु खः, व दृष्टि धकाः धइ काचाक्क त्वःती मखु। थ्व दृष्टिया कारणं यानाः झीत चाहिँ रंगी बिरंगी विचित्र लोकयात झीत क्यना तइ। झी नं अय्‌यात हे यः नि सा। रंगी बिरंगी विचित्र लोकयात चाहिँ झी यः नि। झी उय्‌यालि भुले जुइ यः, थ्व काम वासनाया कारणं यानाः। आः थ्व दिट्ठि विपल्लासयात छगू उदाहरण कनातःगु दु का। बांलाक लुमंका बिज्याहुँ। संज्ञा विपल्लासयात बियातःगु उपमा छु? ख्याःचायागु उपमा। लुमंका बिज्याहुँ। चित्त विपल्लासयात बियातःगु उपमा छु? जादुगरया उपमा। अनंलिपा चाहिँ दिट्ठि विपल्लासयात बियातःगु छगू उपमा दु। छु ले धकाः धायेबलय् झी राक्षसतय्गु छगू नगर दु। राक्षसतय्गु छगू नगर दु, तर चाहिँ अले छगू जंगलय् छगू राक्षसतय्गु नगर दु। व नगरय् यात्रीपिं व जंगल जुकाः वनेमाःगु जुल। मनूतय्त भुले यायेत व राक्षसतय्सं इमिगु शहर चाहिँ छगू दिव्य लोक थें सजे याइ हं। मनुष्यपिं बास कयाच्वंगु, व थें देवतापिं बास कयाच्वंगु छगू लोक थें बांलाक सजे याइ हं। थ्व ला राक्षसतय्गु, राक्षसत बास च्वनीगु थाय् मखु थ्व, राक्षसतय्गु शहर मखु, मखु थें च्वंक इमिसं छु याइ? सजे याइ हं। अले मनूत चाहिँ व हे जंगल जुकाः यात्रा याः वनीबलय् मनूतय्सं थेक स्वइ, ओहो, गय् बांलाक सजे यानातःगु। थन ला बांबांलाःपिं जीवपिं, भिंपिं, मनुष्यपिं हे बास काइ शहर जुइमाः थ्व। अय्‌जुयाः झी थ्व जंगलय् जूसां नं धन्दा कायेमाः। जंगलय् जूसां झी धन्दा कायेमाः, आनन्दं झी थन वंसां ज्यू धकाः चाहिँ इमि चा बहनी जुइगु अवस्थाय् व हे थासय् छु याइ? बास काइ जुल का। ढुक्क नकसां बास काइ, बास काइ। चान्हय् जुयावःलिसे राक्षसपिन्सं छु याइ? एट्याक याः वइ का ले। ढुक्क नकसां द्यनाच्वंपिं यात्रीपिन्त चाहिँ राक्षसतय्सं वयाः छु यानाबी? स्यानाः नयाबी। व यात्रीत दक्व हे सी। दिट्ठि विपल्लास धकाः धइगु थःगु विनाशयात खनी मखु, मनूतय्सं दृष्टियात ज्वने धुन ला। मखु चिज हे जूसां नं व चिजयात ज्वने धुन ला, व दृष्टियात ज्वने धुन ला, व मनुखं चाहिँ थःगु विनाशयात खनी मखु। गथे कि व यात्रीपिन्सं गथे व जंगलय् च्वंगु शहरयात मनुष्य बास च्वनीगु शहर थें सजे यानातःबलय् इमिसं ला, ओहो, थ्व ला भिंपिं हे मनूत च्वनीगु थाय् खनी धकाः चाहिँ इपिं भ्रमय् लात नि। छगू झीगु जीवनय् नं काम वासनालय् भुले जुल धकाः धाःसा झीत छगू दिट्ठि विपल्लास उत्पन्न जुइ। अय्‌सा थ्व दिट्ठि विपल्लास धकाः धइगु गय् चिज ले धकाः धायेबलय् थःम्हं थःगु विनाश तक नं खनी मखु। थ्व संसारय् झीपिं नरकय् जन्म काः वनेमाली धकाः धइगु व झीसं व भययात खंके फइ मखु। थ्व दिट्ठि विपल्लासया कारणं यानाः। थ्व संसारय् चाहिँ दुर्गतिइ वनाः जि जन्म काः वनेमाली धकाः धइगु व भय तक नं खनी मखु, काम विपल्लासय् भुले जुइ धुन ला। गुकि थ्व काम वासनालय् भुले जुइ धुन ला। उकिं भगवान बुद्धं कना बिज्यात कि कामतो जायते सोको, कामतो जायते भयं। थ्व काम वासनायागु कारणं यानाः जीवनय् भय उत्पन्न जुइ, जीवनय् चाहिँ शोक उत्पन्न जुइ हं। गथे संज्ञा विपल्लास, चित्त विपल्लास, दिट्ठि विपल्लास, थ्व कारणं यानाः। अनं लिपा गुलिं गुलिं अवस्थाय् झी मनूतय्सं बिचाः याइ नि, झीगु मनय् काम वासना छाय् उत्पन्न जुल? झीगु मनय् थ्व काम वासना छाय् उत्पन्न जुल? मनूतय्सं धाइ नि, थ्व विचित्र लोकय् विचित्र वस्तुत, नाना प्रकारया वस्तुत ब्वया तइबलय् मनय् लोभ वइगु, मनय् आसक्त बढे जुइगु ला जुइ हे जुइ नि। दोष सुइगु ले? झीसं सुइत दोष बियाच्वनी? आः मस्तय्त थय्क झी येँ यलय् चाःहिके यंकीबलय् लँय् बांबांलाःगु वस्तुत ब्वया तइबलय् मचां चाहिँ छु याइ, पिरय् याइ का, जितः व माः, जितः थ्व माः, जितः थ्व नये मास्ति जुल, जितः व नये मास्ति जुल। अले पिरय् याइबलय् मांपिन्सं ब्वः नं बी नि। थुमिसं छाय् आःइलय् हे मचायाथाय् न्ह्यःने हे थ्व ब्वया तये माः? सुइत ब्वः बी? गुकि पिने च्वंगु वस्तुयात, बाहिर लोकय् च्वंगु वस्तुयात झीसं ब्वः बी नि, ला? झीसं चाहिँ छु धाइ, अय् बांबांलाःगु विचित्र वस्तु पसलय् ब्वया मतःसा झीसं खनी नं मखु, झीगु मनय् लोभ उत्पन्न जुइ नं मखु। झीसं अथे धाइ नि। तर भगवान बुद्धं छु कना बिज्यात ले? भगवान बुद्धं कना बिज्याःगु छु ले धकाः धायेबलय्, संकप्प रागो पुरिसस्स कामो नेते कामा यानि चित्राणि लोके, तत्थैव तिट्ठन्ति चित्राणि लोके। थथे धाःगु छु ले? थ्व विचित्र लोकय् विचित्र वस्तु धकाः धइगु सदां सदां दया हे च्वनी हं। तत्थैव तिट्ठन्ति चित्राणि लोके। थ्व विचित्र लोकय् विचित्र वस्तु धकाः धइगु सदां सदां दयाच्वनी हं। स्वां माय् स्वां ह्वइ कि मह्वइ? न्ह्याक्व हे झीसं धाःसां स्वां माय् स्वां ह्वइ कि मह्वइ? ह्वइ। खुसि लः बगय् जुइ कि मजुइ? बगय् जुइ। व थें झरना धयागु चिज न्ह्याबलें नं व झरना न्ह्याइपुसे च्वंक लः कुतुं वयाच्वनी कि मच्वनी? व झरना वयाच्वनी। वन जंगल धकाः धइगु सदां सदां न्ह्याइपुसे च्वंक बांलासे च्वंक हरियाली जुइक दइ कि मदइ? दइ। थ्व विचित्र लोकय् विचित्र वस्तु धकाः धइगु सदां सदां नं दयाच्वनी हं। तर नेते कामा यानि चित्राणि लोके, तर व चाहिँ काम वस्तु धकाः धइगु व मखु हं, भगवान बुद्धं कना बिज्याःगु। नेते कामा यानि चित्राणि लोके, व विचित्र लोकय् विचित्र वस्तु धकाः धइगु काम वस्तु मखु हं। व चिज काम वासना मखु हं। अय्सा काम वासना धकाः धइगु छु ले? संकप्प रागो पुरिसस्स कामो, विचित्र लोकय् च्वंगु विचित्र वस्तुयात खंकाः थःम्हं थःगु मनय् दय्कीगु संकल्पना। उकियात छु धाइ? उकियात धाइ का काम वासना धकाः। तर मनूतय्सं थःगु मनय् च्वंगु दोषयात मखं, उल्टा चाहिँ झीसं विचित्र लोकय् च्वंगु विचित्र वस्तुयात दोष बियाच्वनी। थ्व ब्वया मतःसा जिमिगु मनय् जिमिसं खनी नं मखु, जिमिसं यय्की नं मखु। तर भगवान बुद्धयागु उपदेश छकः कना स्वया बिज्याहुँ। भगवान बुद्धं चाहिँ थ्व विचित्र लोकय् च्वंगु छुं गुगु चिजयात नं दोष बिया बी मज्याः। व धकाः धयागु चिज प्रकृति, व धकाः धयागु छु ले प्रकृतिया नियम अनुसारं चले जुइगु चिज। थ्व आकाश, थ्व धरती, चन्द्र, सूर्य, स्वां, वन, जंगल, झरना, खुसि, थ्व धकाः धयागु प्राकृतिक वस्तु, प्राकृतिक सौन्दर्य। नैते कामा यानि चित्राणि लोके, थ्व चाहिँ काम वासना मखु। तथैव तिट्ठन्ति चित्राणि लोके, सदां सदां व दयाच्वनी। झीपिं जन्म जुयाः सिनाः नं वन ला हानं व चिज दया हे च्वनी। तर व चिजयात खंकाः झीगु मनय् झीसं दय्केगु संकल्पना खः, थुकियात हे काम वासना धकाः कना बिज्यात। अय्सा दोष सुइगु ले? दोष सुइगु? जिगु मनया दोष, मेपिनिगु मखु। व दोषयात खंके फु कि मफु? खंके मफु झीसं, खंकी मखु। अय्जुयाः हे झीपिं संसारय् काम वासनालय् भुले जुयाः जाति, जरा, व्याधि, मरण, थ्व दुःखं चाहिँ चाचा चाचा हिलाच्वन, थ्व संसारय् चाचा हिलाच्वन झीपिं। काम वासना धकाः धइगु थ्व तक ग्यानापुसे च्वं। अथवा काम वासना, काम धकाः धइगु थुकिं यानाः झीगु जीवनय् विभिन्न प्रकारया विनाश वयाच्वनी। भगवान बुद्धं कना बिज्यात नि। कामतो जायते शोको, कामतो जायते भयं। कामया कारणं यानाः हे शोक उत्पन्न जुइ, कामया कारणं यानाः हे भय उत्पन्न जुइ। बुद्धकालीन छगू घटना छलपोलपिन्सं न्यनातःगु जुइ, मागन्धिया घटना। मागन्धि धकाः धइम्ह चन्द्रप्रज्योत जुजुया स्वम्ह महारानी दु जुयाच्वन। अब स्वम्ह महारानीपिं दकलय् न्हापां श्यामावती, अनं लिपा मागन्धि, अनं लिपा वासुलदत्ता। वासुलदत्ता। मागन्धि धकाः धइम्ह थुलि बांलाःम्ह। मागन्धिया मांबौपिं निम्हय्सिनं थः म्ह्याय्‌यात तसकं बांलाःम्ह छम्ह मिजः छम्ह माला जुइ जुयाच्वन। भगवान बुद्ध शान्त रूपं जंगलय् च्वनाः ध्यान च्वनाच्वनीगु अवस्थाय् मांबौपिन्सं भगवान बुद्धयात खंकाः छु बिचाः याइ, जिमि बांलासे च्वंम्ह जिमि मागन्धि, जिमि म्ह्याय्‌यात ल्वःम्ह मिजः थ्व हे का। अय्सा थ्व हे मिजः नाप चाहिँ जिमि म्ह्याय्‌यात ब्याहा याना बीमाल धकाः चाहिँ काचाकाचां छेँय् च्वनाच्वंम्ह मागन्धि म्ह्याय्‌यात समाः यानाः चाहिँ भगवान बुद्धयाथाय् न्ह्यःने हइगु जुयाच्वन। बिस्तारं मिखा कना स्वइ, मिखा कना स्वइबलय् मागन्धिया मांबौपिन्सं छगू प्रस्ताव तइ, छु ले, जिमि म्ह्याय् तसकं हे बांलाः। जिमि म्ह्याय्‌यात ल्वःम्ह मिजः छम्ह जिमिसं खं हे मखना। बल्ल थौं छपिं नापलात, जिमि म्ह्याय्‌यात ल्वःम्ह छपिं हे खः। जिमि म्ह्याय्‌यात ब्याहा याना बिज्याहुँ। भगवान बुद्धया जवाफ छु जुल ले? छिमि म्ह्याय्‌यात ब्याहा यायेगु खँ ला त्वःहे त्वःति, जिगु पालतलं तक नं छि म्ह्याय् न्ह्याक्व हे बांलाः धाःसां जिगु पालतलं तक नं थी तक नं मयः। ल्हातिं मखु, पालतलं तक हे थी मयः छि म्ह्याय्‌यात। उलि धाःबलय् छु जुल जुइ? मागन्धियागु मनय् थुलि तं वल, थुलि तं वल, थःगु रूपयागु आसक्ति। थ्व थःगु रूप जि बांलाः धकाः चाहिँ थःगु रूपयात थुलि क्वातुक ज्वनातःम्ह कि मनय् छु जुल जुइ? रिस वयाः चाहिँ आसे जिं छन्त बाकि हे तये मखु। तर व हे अवस्थाय् स्वयाबिज्याहुँ। भगवान बुद्धं छाय् थथे धाल जुइ, जिमि अपाय्सकं बांलाःम्ह म्ह्याय्‌यात छाय् भगवान बुद्धं तुतिइ तक हे थी मयः, छाय् अथे धाल जुइ? मांबौपिन्सं न्यन, भगवान शास्ता, छाय् छपिन्सं अथे धया? व अवस्थाय् भगवान बुद्धं उपदेश कनाः मांबौपिं निम्ह मार्गफलय् थ्यन, स्वयाबिज्याहुँ। तर म्ह्याय्‌म्हेसिगु मनय् चाहिँ छु जुल? तं वय्‌काः चाहिँ म्ह्याय्‌म्ह चाहिँ स्वाट्ट फहिलाः चाहिँ वन, आसे जिं छन्त याये स्यू धकाः चाहिँ लिपा चन्द्रोपज्योत जुजुया महारानी जूगु अवस्थाय् दकलय् जेठीम्ह महारानी चाहिँ छु ले? श्यामावती। श्यामावती धकाः धाइम्ह भगवान बुद्धया प्रति थुलि आस्थावान, थुलि आस्थावान। थःगु रिस ला दुनि, थःगु रूपयात निन्दा याःगु रिस ला दुनि। भगवान बुद्धया प्रति दुगु रिस आखिरय् श्यामावती नाप नं रिस दत, छाय् ले? भगवान बुद्धयात तसकं हे आस्थावान जूगु कारणं यानाः। भगवान बुद्धया प्रति तसकं हे आस्थावान श्यामावती जूगु कारणं यानाः जितः स्वये तक हे मयःम्ह भगवान बुद्धया प्रति अपाय्सकं आस्था वइगु, आसे जिं छन्त नं बाकि तये मखु। रूपयागु आसक्ति, रूपया कारणं यानाः मनूतय्सं गयो गयो जक बिचाः याइ। अले लास्टय् चाहिँ भगवान बुद्धयागु प्रति दुगु तं सुइत दिकल ले? श्यामावतीत दिकल। श्यामावतीत दिकाः छु यात? श्यामावती सहित 500 जना परिचारकापिं दरबारय् छगू कोठाय् कुनाः चाहिँ मतिकं ह्वलाः चाहिँ श्यामावतीत छु यात? छ्वय्का छ्वल। छुकिया कारणं यानाः? काम वासनायागु कारणं यानाः थःगु रूपया प्रति उत्तिकं आसक्ति। भगवान बुद्धं चाहिँ थःगु रूपयात निन्दा यात धकाः धकाः व रिस चाहिँ सुइत दिकल? श्यामावतीत दिकल। अले श्यामावतीत दिकाः थःत सुख जुल ले? चण्डप्रज्ञ जुजुं छु धाइ? जितः ला थ्व श्यामावती स्वये तक हे मयः। सुनां वइत थ्व विपत्ति याइ ला धयाः जि ला पिया हे च्वनागु खः आखिरय्। तर न्ह्याम्हसिं हे जुइमा थजु, जिगु मनय् च्वंगु खँयात सीकाः ला श्यामावतीत थ्व दुःख बियाः स्यात, धन्य धन्य। मागन्धित न्ह्यःने सःताः चाहिँ सःताः छु धाइ, महारानी, सुनां याःगु थ्व? जिगु मनय् खँ सीकाः न्ह्यागु हे जूसां नं श्यामावतीत थ्व हे विपत्ति बिल, धन्य धन्य। सुनां याःगु? महाराज, सुनां याइ? छपिनि प्रति उत्तिकं माया, दया माया दुम्ह जिं बाहेक मेपिन्सं सुनां याइ? खुँ ला पत्ता लगे जुल नि। अले चण्डप्रज्ञ जुजुं छु यात? ठीक जू, छन्त अय्सा छन्त नं कोसेली बी धकाः चाहिँ चिकं ग्वारा ग्वारां दाय्काः चाहिँ वइगु म्हय्गु ला चानाः चाहिँ व चिकनय् चाहिँ फ्राई यानाः चाहिँ वइत हे नकाः सास्ती यानाः मागन्धित स्यानाबिल। उलि तक दुःख, उलि तक भय जीवनय् दय्केमाःगु कारण छु ले? रूपया प्रति आसक्ति, काम वासना। झीपिं नं झी थःपिनिगु रूपया प्रति आसक्ति जुल, काम वासनालय् भुले जुल धकाः धाःसा झीगु जीवनय् जिं न्हाचः धयानि, थःगु विनाश तक नं खनी मखु। थ्व काम वासनाया कारणं यानाः। अय्जुयाः भगवान बुद्धं कनाबिज्याःगु छु ले? थ्व काम वासनालय् भुले जुइ मते। नित्य चिजयात, अनित्य चिजयात नित्य धकाः मखु, अनित्य चिजयात अनित्य धकाः हे खंके फय्के। दुःखगु चिजयात दुःख धकाः हे खंके फय्के। अशुभगु चिजयात अशुभ धकाः हे खंके फय्के। आत्म मखुगु, जि जिगु धकाः चाहिँ कायेत मरु, छुं हे मखुगु चिजयात उकियात नं त्वःते फय्के। काम वासना मरुइगु अवस्थाय् उपादान, तृष्णा मरुइगु तण्हा, तण्हा पच्चया उपादान, उपादान पच्चया भव, भव पच्चया जाति। अथे मखु ला पटिच्चसमुप्पादय्? स्पर्शया कारणं यानाः वेदना, वेदनाया कारणं यानाः तण्हा, तण्हाया कारणं यानाः उपादान, उपादानया कारणं यानाः भव, भवया कारणं यानाः जाति, जरा, व्याधि, मरण। अय्सा थ्व काम वासना जक मरुइगु अवस्थाय्, थ्व तृष्णा जक मरुइगु अवस्थाय् अन थाय् लाक छु दइ मखु? उपादान दइ मखु। जि जिगु धकाः चाहिँ ज्वनीगु दइ मखु। जि जिगु धकाः चाहिँ ज्वनीगु उपादान मन्त धकाः धाःसा अन छु दइ मखु? भव दइ मखु। भव धइगु निर्माण मजुल धकाः धाःसा छु जुइ? जाति, जरा, व्याधि, मरण, शोक, परिदेव दक्कं मरयावनी, हटे जुयावनी। धायेबलय् परम सुख निर्वाणय् थ्यनी। अय्सा निर्वाणय् थ्यंकीगु खःसा दकलय् न्हापां झीके दय्के माःगु छु ले? काम वासना मदय्के माल। कामतो विप्रमुत्तस्स नत्थि सोको कुतो भयं। थ्व काम वासनापाखें अलग जूम्हय्सिगु जीवनय् चाहिँ गुबलें जक नं दुःख धइगु नं दइ मखु, शोक धइगु नं दइ मखु। अय्सा भगवान बुद्धं कनाबिज्याःगु पिय वर्गय् च्वंगु गाथायात कयाः थौं छत्वाःचा उपदेश कनागु खः। थ्व उपदेश न्यनाः छलपोल छिकपिन्सं नं थःथःपिनिगु जीवनय् फक्व धर्म आचरण यायेगु स्वयाबिज्याहुँ, धर्म आचरण यायेगु कुतः यानाबिज्याहुँ ला। थःथःपिनिगु मनय् दुगु आसक्ति, पञ्चकाम वस्तुलय् भुले जुइगु स्वभाव फक्व झीसं घटे यानावनीगु कुतः यायेमाल। व थें फक्व झीसं चाहिँ हटे यानावनीगु कुतः यात धकाः धाःसा निर्वाण धकाः धइगु झीगु सत्तिक हे दु। उकिं थ्व हे परम सुख, थ्व हे परम शान्तगु निर्वाण साक्षात्कार याना कायेत थ्व पुण्य हेतु जुइमा, ग्वाहालि जुइमा धकाः मतिइ तयाः सकसिनं छकः साधुकार धयाबिज्याहुँ। Supported by भाजु तीर्थरत्न बज्राचार्य, मय्जु अमिता बज्राचार्य सपरिवार वनबाहा यल। जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया लुमन्तिइ निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य, चमेली शाक्य, झातापोल तःजाःफः यल। मय्जु शान्ति डंगोल सपरिवार डल्लु येँ। मय्जु सजला डंगोल टेकु येँ। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, लुजः ज्यासः पसः ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार हेटौँडा। हनेबहःम्ह हिरण्यवर्ण महाविहार क्वाःबाःया दशपारमिता आजु रत्नवज्र बज्राचार्य नापं तिरिमय्जुपिं गणेशमाया बज्राचार्य, नानीमय्जु बज्राचार्य सपरिवार न्याखाचोक यल। हनेबहःम्ह दिवंगत बाः चेतिकीधर बज्राचार्य व मां रत्नमाया बज्राचार्यया गुणानुस्मरण यासें भाजु गंगाधर बज्राचार्य व मय्जु चैत्यशोभा बज्राचार्य सपरिवार कुमारीपाटी यल। दिवंगत जहान धनबहादुर मानन्धरया निर्वाण कामना यासें मय्जु तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः। बेखाज्योति बज्राचार्य, हिरामाया बज्राचार्य व वीरबहादुर शाक्य, दानमाया शाक्यया निर्वाण कामना यानाच्वना। न्हुछेराज बज्राचार्य, लक्ष्मी बज्राचार्य, मकवानपुर हेटौँडा। जिमि जहान दिवंगत गौरीदास नकर्मीया सुगति जन्म कायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। लक्ष्मी नकर्मी सपरिवार बालकुमारी यल। श्रद्धेय भिक्षु प्रज्ञारत्न स्थविरप्रति यक्व यक्व आभार व्यक्त यानाच्वना। अथे थुगु ज्याझ्वः स्वयादीपिं छिकपिन्त नं यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। क्यामेरा पर्सन रामराजा बज्राचार्य व एडिटर रिक्की महर्जनप्रति नं यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। थुगु ज्याझ्वः गथे च्वं? ज्याझ्वःया प्रतिक्रिया छ्वया हइ धइगु भलसा कासें बुद्ध धर्म व संघया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुखी जुइमा, दीर्घायु जुइमा, भय अन्तराय आपत विपतं मुक्त जुइमा, नापं जाति जरा व्याधि मरण भव संसार चक्रपाखें मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धइगु मैत्री कामना यासें जि बुद्धरत्न शाक्य थुगु ज्याझ्वःपाखें बाय्, सुभाय्, भवतु सब्ब मंगलम्। दुक्खं अरियसच्चं जातिपि दुक्खा जरापि दुक्खा अप्पियेहि संपयोगो दुक्खो।